କରିଅଛୁ ଯେତେ ଗୁଣ সখা ই যুগে যুগে মুখি গো সখে জন্ম খেলে যুগে যুগে মুখি মা সখে জন্ম খেলে গো সখে জন্ম সখা কেবল মা 10 মাস গর্ভে ধরিকে থরে জন্ম করি দেবা কিন্তু 100 থর বি ধরণী পৃষ্ঠরে জন্ম খেলে বি তার ঋণ কেবে সজিনি পারে সখা তেণু করি সে মাকে আজি কানা পা মাঝে কানা দে মা আর যুগে যুগে মুখি মা সখে জন্ম খেলে মাকে সুজি নেই পারে তোর ঋণ মাকে সুজি নেই পারে তোর ঋণ মা মা গো মা মোর যশোদা মা করিଅଛୁ যেতে গুণ সখা আগো দেব কি মা মতে কল জন্ম মাগ যশোদা মতে কলু পালন দেব কি মা মতে কল জন্ম মাগ যশোদা মতে কলু পালন মা দেবকী জন্ম করে দিয়েছে হেরে মা যশোদা কেনতা ভাবে কৃষ্ণ ভগবানকে পালন করেছে আগো উদার সুই মতে সুখারে সুয়ালু উদার সুই মতে সুখারে সুয়ালু মা সুখারে সখা মা গো ধন্য ধন্য তোর জীবন মা গো ধন্য ধন্য তোর জীবন মা গো মা মোর যশোদা মা করিଅଛୁ যেতে গুণ সখা আগো মাগো যশোদা পূর্বে তপস্যা কলু শ্রী জগন্নাথଙ୍କୁ কোলে ধরিলু সখা মা কহিছে ভাগবত গ্রন্থ যাহার পূর্ব ভাগ্য থিব পুত্র বৈরাগ্য হইব কেড়ে দুঃখে মা দেবকী জন্ম করে দিলা কেড়ে সুখে তার লালন পালন করছে মা যশোদা সখা উদার কেতে বেলা শ্রী কৃষ্ণ ভগবান কে সুখারে সুছে সরি সখা কলিযুগ তো সরি আউছে দিনে তুই কেনতা হেবু গণেশ জানিছু কা মুই কেনতা আমি কহত নেই জানবা মুই কা জানবু নর বানর লোক এই দিনে জীবুরে ঘরু বাহারি নেই তুই রহবু সখা তেণু করি কহিছে কেহি ন রহিবে কেহি নবরঙ্গ ভূমি তলে কেহি রহিবে নাই ভবরঙ্গ ভূমি তলে সর্বে নিজ নিজ অভিনয় সারি বাহুড়িবে কাল বলে সখা শুন তো হ্যাঁ इनके बाड़ी आला पहला नहीं पहला मुई आली इने मैनेजर पूजा पाठ करी देला उठला सुरे कुटू छे बाड़ी आला पलाला राधा भी तार पछे आला पलाला तू भी आलू जल्दी जीबू हेला मोटा 100 के लागबा तमे 30 40 रे सब पलाबो हेला ई विभीषणर भलिया अमर बर नि पाउ तो के तुई मुई अमर बर पावा लई चेष्टा भी नहीं करबार और मते अमर हेबार भी दरकार नहीं न
का करी कली जुगर गुलगुला देखो दिमी बुआ बोले ई समस्त को नेवर तू खुटी बुढ़ा पछा जीवो पछा जिमी सबको खेतेल जिमी पछा पछे हेंता ने रे बड़ा कालो रो बेले ए जगत कालो को केबा समरथ काहर काल केते बेले पूर्वा जे हमें भी जानी ने ई डोर दुनिया रे मुई जानी सारी है तमर चारी लुकटा पहला सरवा तारपरे जिगिर मोटा सखा आजिर जीवन काल के नहीं रे बेड़ा बासी फिर के आसरा नहीं सकाल पाले थिट्टी के पीमी जे नहीं बोलू छु हां केते बेले पोले जीवाई सुन नहीं पाऊ देखो केते बेलो छे जेकी बेलो सेति लै कहि छे ए दिने जीवुरे घर बाखारी ए दिने जीवुरे घर बाखारी रे कली ई कली गा जाऊ छे सोरी सखा केनता हिते जानिस का ई कली जुगे काहे कि हां तुम तो दुही जन सेटिंग हे देलो अरे मोर बड़ सला तू भी मोर बड़ सला तू देबो बोला दे देबो बोला सखा ई कली जुग जते बेले महा अत्याचार पाप होउछे अच्छा काहे की अरे केते दुख तोर मा जनम बोला ताके ने पालू चिनी बेले मन जानी मुठे ने देव चुवरन पानी केते दुख दर जनम कोला ताके ने पालू चिनी बस कोला बेले मन जानी मुठे ने देव चुवरन पानी सखा केड़े दुख तोर मां जनम कोला ताके ने पालू चिनी बस कोला बेले मन जानी मुठे ने देव चुवरन पानी आमे छोड़ थिले कुरकुरी खाएबू मिक्सचर खाएबू 5 टकीटे मागले 10 टका देबे और जा क्रिकेट फील्ड किंदरी करा कहाने निमर लागबो जा दक्षिण काली चुटकुचुटा डोण होचे देखि करे आबू जा बोलबे 20 टका देई देबे जा किंदरी कुंदरा करे आबू बोलबे सखा से मां बाबा जदी बुढ़ा बुढ़ी हेई गले हां ओरे हां बाजार के जो छुरे बाबू हां अमका जिनिस आन देबू रे बुआ भात दुईटा खाइमे बोले का बोलिसन कहतो का बोलबे यार कहबो का बोलसन काली हॉस्पिटल के नहीं थिली जे सुगर बाहरी जे डॉक्टर मना कर जे इटा सेटा खाइबार लागि आर भल भल जिनिस माने खाइबार लागि बामे जाउ छे एड़की सुंदरी महाजी बिहाय जतो ते भल भल त आनी देमी जे खाइबू आर खोटे हगबू जे एड़की सुंदरी महाजी बिहाय जतो हगला तो पकाबा काम बोलबा निजर महाजी के चकचका देल धर चु मां बापा के छाड़ी दे गरी बुढ़ा बुढ़ी लोग माने मरी जीवे बाबू कान ले सेतिल लगी भीमा भाई संत को भी लिखी छे का बोली अरे मां के ती मारो रे सास के ती धरो हां अरे मां के ती मारो रे सास के ती धरो ओजे ई भावर संगे चला प्रीति करी नमस्कार बोले था पिटवे ई गाल लोग तो ते कहां हला जी हां मां के मारो बैठू सेटा चलू छे होय वो मां बुआ के घर बाहर कर दू छन भी हां हां सास के घर बोलू जे सास ससुर के भी नहीं पचरा बार की होय होय हेला भाईबर संगे प्रीति करबू जे तो गांव बाहरिया जगह नहीं दियन तू एंता बुझी छु हां सखा हां तू केते पाठ पढ़ी छु मुई हराहुरी बस्ता पाटे से पढ़ी छे भीमा भाई संत को भी लिखी छे का बोले लखला मां के मारो सास के धरो भाईबर संगे प्रीति करो जनता को हमारी के बुझा ई मां बोले के जानी छु मां बोले की ई मन मन मां मन के मां बोलसन मुई का जान छे बापा ई मने जहा भाबू तहा है बोले हटा हला मां ए मन भाबू तहा जहा बोले प्राप्त हुए तहा काले प्राप्त हुए नहीं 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 कोला जिक्र हवा तू भाबू था तो दोहल रे डोन नाटू छे बोलबू और तमर घरे सुई दिबू गाइने नाटबू जी के देखबा तो दे सखा हां तेनु करी कहि छे हाँ। मां के मारो हां हां ई मन के जदी मारी पारलू बस बस केते दिन बचबू गोरे बोले मारी दे मी आज उठानु ना हो दादा मारी दे मी गोरे स्कैन ने बोले सकाल पाले ढोल होले थुई देला है यार जिगर गपू थेबा मोबाइल में बोले घरे कथा नहीं होए घरे हमर किहे नहीं नो केस तते नहीं बोला हां मुया नहीं बोइनी बोला
ବାହାରଲା ସୁରେ ବାହାରୁ 8 ଦିନ 10 ଦିନ କେନ୍ ଧର 15 ଦିନ ବି ରହି ଯିବାର ହୋଉଛେ ଘରେ ହାଲ ହିସାବ ରେ নিবু সখা হ্যাঁ। মাকে মারো বেশ বেশ শ্বাসকে ধরো হ্যাঁ এই শাস্ত্র অনুসারে চল হ্যাঁ হ্যাঁ শাস্ত্র অনুসারে যদি চলবু কেতে দিন বঁচবু হ্যাঁ শাস্ত্র অনুসারে চলমি আজি ঠানু সখা হ্যাঁ হ্যাঁ ভাইবর সঙ্গে প্রীতি কর এটা নি হে পারে কাহা লাগি সখা গান লোক তো যাহা কহবে কহবে ঘরের লোক বি খেদি দেবে ঘরু পুরাণ শাস্ত্র কহিছে হ্যাঁ ভাইব বলে কি জানিছ কে ভাব বলে কে ই সমস্তଙ୍କୁ ভাইব কুহা যায়ছি সমস্তଙ୍କୁ ই বিশ্ব ব্রহ্মাণ্ডরে যেতে বি মনীষ জন্ম হইছন হ্যাঁ সমস্তଙ୍କୁ ভাইব কুহা হে যায়ছি অভিষেক বি ভাব তুই বি ভাইব মুই কাঙ্কর ভাব হাতি মুই তো আনরা পিলা সখা হ্যাঁ ই ভাইবর সঙ্গে প্রীতি কর এই সত্য শান্তি দয়া ক্ষমা হ্যাঁ চারি যুগর মহিমা কে বাত সখা হ্যাঁ হ্যাঁ জনে কে সৎ কথা পদে কহিথা বেশ বেশ সকাল পাইলে হ্যাঁ যদি তোর ই আত্মারে সৎ কথা পদে নিয়ে আসুছে হ্যাঁ শান্তি তোর আত্মারে টিকে থৌ অছে মুই শান্তি রে অছে পুরা শান্তি রে তোর আত্মারে যদি শান্তি বলবারটা নেই ন হ্যাঁ জনে কে দয়া করিথা টিকে কমতে দয়া করুছে হালে এতে লোককে দেখুছি করে নিদ্রা করে মার দেলি না সখা আর জনে কে দয়া যদি নি করি পারবু হ্যাঁ জনে শরণ পশি আসলে তাহাকে ক্ষমা টিকে দেই দেমা ইথর দেমা তেণু করি সত্য শান্তি দয়া ক্ষমা চারি যুগর মহিমা সেতির লাগি ভীম বই সন্ত কবি লিখিছে কা বলিছে আরে আরে মা কে তোমার রে শ্বাস কে দিহল ই ভাবর সঙ্গে চল প্রীতি করি রে কলি সরি দিনে জীবু রে ঘর বাগারি রে কলি ই কলি গা যাউছে সরি সখা আর গোটে কথা শুর পাইছু মা বাপার সেবা 10 মাস ধরি করবি গোটে পুওকে জন্ম কলে নেই সেবা করি পারছি আচ্ছা আচ্ছা কাহালাই জানিছু কা হেলা দে আরে সখা আরে নে মানিবে পুয়ে পিতা মাতার বুড়ো মাঝি টাহেলা কালো